आनन्दरूपी निजबोधरूपी ब्रह्मस्वरूपी कृतमूर्तरूपी साकाङ्करूपी रमणीयरूपी श्रीरङ्गरूपी रमतं मनो मे कावेरीतीरे करुणालोले मन्दारमूले धृतचारुकेली दैत्यान्तकाली किललोकलीले श्रीरङ्गलीले रमतं मनो मे लक्ष्मीनिवासे जगतं निवासे रुत्पाद्भवासे रविबिम्बवासे रूपानिवासे गुणवृन्दवासे श्रीरङ्गवासे रमतं मनो मे ब्रह्मादिवन्दे जगदेकवन्दे मुकुन्दवन्दे सुरनादवन्दे व्यासादिवन्दे कनकादिवन्दे श्रीरङ्गवन्दे रमतं मनो मे ब्रह्मादिराजे गरुडादिराजे वैकुण्ठराजे सुरराजराजे त्रिलोकराजे किललोकराजे श्रीरङ्गराजे रमतं मनो मे आमोघमुद्रे परिपूर्णनिद्रे श्रीयोगनिद्रे ससमुद्रनिद्रे श्रीतैकभद्रे जगदेकनिद्रे श्रीरङ्गभद्रे रमतं मनो मे सचित्रसायि भजगेन्द्रसायि नन्दाङ्कसायि कमलाङ्कसायि वीराद्रिसायि वटपात्रसायि श्रीरङ्गसायि रमतं मनो मे हीरागिरङ्गं तजतीमरङ्गं पूर्णाविसङ्गं यदि साङ्गमेति पौनादरङ्गं चरणे भुजङ्गं ध्याने विहङ्गं शयने भुजङ्गम्